भइल बाजी उल्टी होता है का बैठ जाई जा का ढेर ऊपर खा ले बनी का ज्यादा हो गइल बाटे बाजारे में ढेर खा लेनी का पैसा लेके भाभी पानी पूरी दिखैली और कुछ नहीं खैली है। हाँ हमके का करे उल्टी बढ़िया बाटे उल्टी कर ठीक बाटे मम्मी जी ए मम्मी जी हां हेनिया आई पूरी हलवा बाटी लेके आई जी आगे होती रे पूरी हलवा बाटी नानी बने वाला बनी पूरी हलवा का है पगलाइन का पूछ ले अपनी लड़की से खुदे का बोल बेटे रे माई पानी पूरी जब से खाई ली ना तब से पेट में भी दर्द होता और सर में भी चक्कर आवता और रहने की जीव लिया था माई काहे जी खट्टा मीठा मन ले खाए के तो कम कहनी ना कि बाजारी के सामान ढेर ना खाई जाला। बाप रे बाप कितना गर्मी त लागत रहा कि बरखा और खाए बरे आई का एगो त हम खीस बरत बिटिवा पर दिन रात देखत जहां न तहां खाली घूमल करतड़ी और तो कामे नहीं खे इनकी जी में कि हां भौजाई भी त एकरी संगे कुछ काम धंधा करवा देई अब महतारी ना रहले तब आदमी के सिखावत का निक लागेला अब बुढ़ियो हम कुछ बोलत होला त नहीं खी आ चल कोनो बात नहीं खी आज नहीं खे ना ठीक लागत अरे आज ना ठीक लागत है हमहू का बोल देते इतना ही पगला देले बिया ना हमके आ जब कपड़ा पर चढ़ के मुती ना तब समझ में आई कि हाँ का कहतिया कोनो रहन होला दिन रात हम बना के दे तनी ठूस ले तड़ी एक थरिया अठरिया ढकेल दे तड़ी चल दे तड़ी घूमे खातिर आ घूमा हमके का करे के बस सिखबू अपना खातिर ना सिखबू अपना खातिर हमार तो जौन करतब पता उन करबे करब आ बना के दे आ उन ओके एबार ठीक लागत काल बुझाई जब कपड़ा पर चढ़ के मुती तो एक थरिया खा लेती है दिन रात बिटी हुआ घूमती है बेटवा बनल रहती है पहन लेती है ओढ़ लेती है दिन रात मोबाइल लेके फरार रहती है अरे हमके का करे के बस सिखबू अपना के ना सिखबू अपना के हमार तो जौन करते बतावन तो के बता दे तनी सिखा दे तनी अरे अपन मुंह पिटावा हमके का करे के बाटे जौन समझ में आवे तौन कर का होता हो का जी मम्मी बोली खाना खैनी है निकाल के रखले रहनी है हां कोने कि तनी गोबर छता पर पहुंचा द त ना पहुंचौलू हो माने कुल काम हमारे जी में लिखल बाटे तनी उनके ना कह सकेनी मने ऐसे काहे बोलतारू हैं अरे हमर लड़के से तार सौती डर लागल बाटे का हो जब ना तब तू हमर लड़के के फेरा में रहतारू अरे वो तो यार लड़की जाते आज बिया कल ससुरा चल जाई चनी आज ठीक लागत ना काल समझ में आई दिन रात बिटिवा घूमल करत दड़ी दिन रात तू अपन नैहर में नहीं को घूमल बानी लेकिन ये गने नहीं घूमल जी मम्मी का तुम्हारा में ढेर लड़के तो का अधिकार लागत है ठीक ना अरे घरों को काम धंधा कराई अकेले करत करत पर हमारे पर कपारे ना बोल बियाह शादी हो गेला के बाद तो जिंदगी भर कामे करे के बाटे ससुर में जाई त कामे ना करी कि आराम कर बेटी नैहर में ना आराम करेली से चाहे घूमेली सो हैं माने ये कुछ सिखावत नहीं ये जो सिखल रही तबे ना जो किए जाके कुछ करिया धरिया माना तनी कि तोर का नाम सही बाटे ए जे सिखले रही तबे जाके जा करी हम अगर कुछ बनावे को कह दिया सो त के गने बनाई हां करी हां तब त लजवा ना दिया से ये तो ठीक देखो नैहर में जब तक ले आदमी रहेला अच्छा कितनो सेयान हो जाली से लड़की लेकिन नैहर में वो भी माई बाप खातिर लड़के रहली से ठीक बाटे ठीक बा मम्मी मानो त तू भौजाई हो के आज कहत तो दूसर के का कही बतिया तो आप सुने नहीं ना आखिर किराए लागी ने का माई का होता का बोली का होता रे माई के माई का भाई कुछ ना जा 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 अपन काम कर जा हां अब तो बतिएबे ना करब जे बतियाई जे सिखा दे उनके बढ़िया से काहे ऐसे करन काहे बिरजा रहती है हमेशा तोरा परे का पता अपन नैहर में ऐसे ही करत होई इनका भौजाई करत होई ना चलते ऐसे हमके करत रहल 24 घंटा तू तनी सहूर बना के रह लड़की ना हई बेटा ना ना हई कि घुमाबे तो चल जाई जीन्स और टी-शर्ट पहन दी तो अब का कर तू बाकी अथी पहनता नहीं समीज सलवार पहनता नहीं तोरा बोला तो सहूर बना के रह का तो सब नीचे माने क्यों के लड़के से ढेर तू खराब कपड़ा पहन तरी हां वो तो कहता नहीं कि जब टोपल तबल पहनता नहीं तो इतना दिक्कत होता है भाभी के हमार और जब अथी वाला पहनती ढोरी लौकी वाला तब उनका कितना करे जा पड़े हम बता तुझे अच्छा चल वैसा ही भौजाई बोलत रहले से तू करत रहले लेकिन तू तनी काम उम कइल कर अच्छा बोलत रहल हम काम ना करेली का जे खाली से उछी बात ये देवली आप कितना काम करी हां हां ही रे पगली खा के एगो थरिया धो देबी तो हो जाई काम अच्छा माई तो तू खा के कल से दे दिए तोरो थरिया धो दे ठीक बा ना जाए कहिया तू सहूर सिखबुए पछिया ए माई एगो बात बोली का हम तो पैसा जाए
तू एकदम हमारा के चारों ओर से न फौजियत में डाल दे बिली। तोरा पता बना के मेहंदी खत्म हो गइल बा, कहियो हम हाथ में के पूरा मेहंदी खत्म हो गइल ससुरा जा तरी की मेहंदी लगेबी ना, हम लगाए। हां पैसा चाहिए, मैं मेहंदी खत्म। हां हम कुछ लेके जाना जो 20 गो रुपया धइले बानी हो जा अलमारिया पर 20 रुपए से कुछ ना हो जाए, 50 रुपए ले 10 रुपए के खाएं और 40 रुपए के 4 गो मेहंदी खरीदम। हां ए चलते कि पैर में भी लगा के बा, हाथ में भी लगा के बा। अच्छा चल ठीक बाटे आ दे। हाँ चलो दा बालका पुतो के एकदम चक्कर में रहलो, एकदम फचर फचर कर दे दिन भर पुतो एकदम चिपक मन नहीं खेला है। आज भाभी का दिन धराइल रहला, देखी आइल बड़ी गाँव में तो फोन करके बतिया नहीं। हेलो हेलो हाँ भाभी गोड़ लाते खुश रही काजी का समाचार ठीक बा, अपन बतावा। हमरो कुल ठीके बाटे रौरा का करतनी बैठल बानी, मन ना लागत रहला तो कनी के भाभी से बतिया नहीं। आय आ गइल बनी आई दुल्हा के लिया के कहियो घूमे खातिर। अरे भाभी का करिए, एगो तो ऐसा ननद भी ना हमार के कुछ करे धरे ले नाही जानत नहीं कोई ऐसा बहेला ननद पौले बानी ना कि दिन रात खाली घूमल करती है, घर का कोनो काम धंधा तो है ही नहीं खेव करे जी में। अच्छा कोनो बात नहीं खे ननद के राज ना कइनी तो मन हम चल एक तो के करी धरी बुढ़िया बाड़ी तो। हाँ इहो बात बटले बा जा दी अपन घर द्वार रहल ठीक बाटे जी, हम भेजम कहियो आपकी भैया के। भाभी तू चली ना संगा घूम के चल जाइए। हाँ ये बुची का कहतनी जी का हो अबे दिन ननद की शादी में आई मैं आपकी। चलो ठीक बाटे। खाना ना खैनी हाँ हाँ खाना वाना खा लेनी जा भौजी भौजी ठीक बा भाभी, तब बाद में बात करब। के बोला था बुची? ये आई कुर्सी बैठल है। अच्छा देख ली बतिया ले फिर बाद में फोन। ठीक बा भौजी हाँ बोली। हम जाए तनी मार्केट कुछ ला रही बा का काजी खाली जब देखो तब खाली मार्केट मार्केट कइले रहतनी का घटल रहत जी आप कह जा का भौजी हमरा से कौन ऐसा बात बा? हां एकदम हमरा से हमेशा 24 घंटे जलने रहेला। हां एगो तो बुढ़िया आपके मोबाइल दे देले बड़ी, एकदम ढंग में आपके बिगाड़ देले बड़ी। देख के आप मोबाइल के बारे में दोबारा बोलिए मत, ठीक बा ना? तोरा से पूछना गुनाह होई बा। हमार का बिगाड़ ले बुझा, तोरी रहले ना रहले हमके कबो सुख बाटे, तू रहबू तब ना रहबू तब हमको ओतने करे के बाटे। अब कुछ और कर मुंह मारवा उससे हमसे काम कर जा तनी देख बुढ़िया खइली कि ना खइली। कॉल करी फोन पे जब निकल करे तब उनका भाभी के मन नजर लग गया घर में से एकदम 24 घंटे एकदम सकी के नजर से देखल नहीं। अच्छा मजा से फोन लेके बात करते हैं। हाँ हेलो हेलो हाँ हेलो का हो जान कैसन बारा? ठीक बानी हो जान अपने कहो। हम ठीक बानी, बाकी की बात बताई बोला। देखो तोरा खातिर तो हम घर के पीछे आके बात करत रही, ठीक बा? ठीक बा। जब गछिया में मिलत रही ना हाँ और गछिया में आके मिलना ना प्लीज हमरा से। घर के पीछे बताओ। हाँ हाँ घर के पीछे बगानी में खे हाँ, हाँ। के गाछ नहीं खे। हाँ हाँ वही ठन ठीक आज बहुत दिल करते मिलते, पता है बहाना के आयल पानी कि हम मार्केट जाते नहीं, ठीक बा? ऐसे भी तू जाना तेरा नाम भौजी कैसे बारन एकदम 24 घंटा माइक एकदम चटनी चीड़ा समझ के रखले बार एकदम समझ हाँ। गया। मिले खातिर तो हमरो दिल करते बा, बहुत बेचैन बनी जान जल्दी से ना बा ऐसे मिल के हम मार्केट भी करे के बाद, ठीक बा? तेरे साथ मार्केट भी कर ले और चुपचाप हम घर पर आ जाए, ठीक बा ना? कोई नहीं जानी, ठीक बा ना? ठीक बा। ठीक ठीक बा अब हम आवत नहीं, ठीक बा। ठीक बा ठीक है रखा आओ तो आज तो बहुत खुश बानी मजनुआ के लेके जाए मार्केट खूब पैसा खर्चा करवाएंगे कर तब पता चली कि हाँ कैसन लड़की से पला पड़ल बा। तो भौजी बस पसंद करते ही बड़ा ऊपर से इतना किसी किसी को भौजी लगे सामान लेके जाए तो भौजी ना मुखली माई के सामने हम के फेर तर बोलले दिया रुके खातिर एजा रुकल हमारा आधा घंटा लो होइए गई। अब आइले बोलते देखो तनी फोन करके ट्राई कर ली कहाँ गाड़ी। हेलो हेलो कहाँ बाड़ू है जा? आया तनी हाँ तो कहाँ बाड़ू ही बताओ। हम पेड़वा तर बानी हम के 2 मिनट पहुंचे वाला बानी। ठीक बा आओ जल्दी। ठीक बा ठीक है केहू लौकत नहीं के ने ठीक बा आवत अभी ठीक बा आवत करिए इधर जितना दिल के बात पे ना सब बोल मजनुआ तू कैसन बड़ा? बहुत अच्छा हम बनी। अच्छा भगवान के तरह हमेशा भगवान तोहर केहू के नजर लागी। नजर थोड़ा लगी तारा रहते हुए नजर लगी। अच्छा और सब बतावा और सब बढ़िया बा। खाना में का खैला आज? खाना में आज
चावल दाल सब्जी हम भुजिया। तो खाना भी ना खैनी है। काहे सोचली कि आज तोरे साथ आज हम डिनर पे जाए। आज ठीक बा चलल जी ठीक बा ना? ठीक बा बाकी हाँ एगो बात बताई, बताऊ मैं डर लगा था। ना देखा मत बोला खोल के तो बोली खुल के कहा तनी ना कि हमसे शादी कब करब? शादी जब चाहल तब तोरा पता बा ना कि हम घर के फैमिली से चुपे चापे तरह से मिला तनी, और कहीं हमारा डर लगा था कि हमार कुछ हो गई ना तो हमारे घर की फैमिली हमके काट के गाड़ दी। तोरा पता बा ना हमार भौजी एकदम 24 घंटा हमारे के ऊपर चढ़ल रहता रहा। पता है हमारा मालूम तो बोले बा लेकिन छुप छुप के में कितना देर दिन मिला गई। देखा हम कुछ नहीं की जाना तनी, अब तू अपन दिमाग लगावा और शादी कर ला। हम घर के गार्जियन से बात करके ठीक बा ना? तो घर के गार्जियन राजी हो जियो। माई तो हो जाई, बाकी भैया भौजी ना हुई हैं। भैया भौजी ना हो माई हो जाई। हाँ तो माइये के बोल के और बोल के मंदिर उंदिर में शादी कर ले जी। हाँ ठीक रही ना? ठीक रही। ठीक हम है। अपने घर बोल दे बोल के शादी करम जना तो अच्छा रहे प्यार और हमने के गहराई हाँ हाँ ना। तो बा ठीक बा। आज आपको खुशी से रहल जाई। खुशी से लाइफ भी बीती बहुत। और हर चीज भी बीती। ठीक बा बहुत ना? अच्छा से जिंदगी कटी। ठीक बा। सुनो ना हम भौजी के कह के बने कि मार्केट जाता नहीं, अब चलो ना थोड़ा शॉपिंग भी करा देना। ठीक ठीक बा चला ना? है। हाँ चला चल चला। हमारो बूढ़ी खूब याद करेली। कौन के चौरा ले जाके नदिया में डाल दे जी तो लेके आईनी हमें पीने खातिर। एक बूढ़ देखी बनाई खाना तो यहाँ तो अब एक दिन गर्मा ही को खाना चाहिए। खा दिन कहाँ हम नंदी गोरी बाड़ी पता नहीं खे चलत ये बेरा हमको। भौजी का करते हो भौजी? बैठी चावल बिना तनी और का करब। मने खराबी नहीं दोपहर में चावल नहीं के बनल ना? है खुद ही लेखा चावल बा कमी आपकी माई के ले जाके नदिया में डाल दें जी। हम कहत नहीं कि चावल ना खाए, हम कहत नहीं कि पुलिस वाला चावल लावे खातिर। तो ई खुदी वाला चावल तो ई तो मैं तवा के मुआ देखी अब तो जाके अपनी माई से कहीं हमसे आके गर जता नहीं कहता नहीं। अच्छा रबर घर के बात तो ना बोली कि माई के बोली हर चीज तो माई लेके झेलता है इतना दिन से। तो अब बारी तो ना कि ना बोलम तो क्या करें हमें जाके बाजार करे का गल जी का भाई बाजी कपड़ा पर घुमा तो का हो हम के का करे के बाजे बढ़िया भइला तो हम जानते रहनी हम ई लगता ना कुछ भूखे होके के भाई यही में उल्टी थोड़ी होता बे। हमो बुढ़िया के कहत रहनी है ना तो बहुत गरमात रहली हवी। ठीक भइला हमके तो मजे बाटे। अब चल देखी उनके तो समझाओ तनी का भाई बाजी उल्टी होता है का बढ़ जाई जा का है ढेर ऊपर खा ले बनी का ज्यादा हो गइल बाटे। बाजारे में ढेर खा लेनी का पैसा लेके। भाभी पानी पूरी दिखैली और कुछ नहीं खैली है। हाँ हमके का करे उल्टी बढ़िया बाटे उल्टी करो ठीक बाटे। मम्मी जी ए मम्मी जी हां हेनिया आई पूरी हलवा बाटी लेके आई जी। आगे होती रे पूरी हलवा बाटी नानी बने वाला बनी। पूरी हलवा का है पगलाइन बन का? पूछ ले अपनी लड़की से खुदे का बोल बेटे रे? माई पानी पूरी जब से खैली ना तब से पेट में भी दर्द होता और सर में भी चक्कर आवता और रहने की जीव लिया था माई। काहे जी खट्टा मीठा मन करे ना खाए के। तो कम कहनी ना कि बाजारी के सामान ढेर ना खाइल जाला। माई हाँ? हमके अच्छा मार मरचा सड़लो मरचा निमनो मरचा कुल डाल डाल के बनावेलन स। माई हमका घरे थोड़ी जाके दिखले रही कि कैसे बनावे लाऊ। बहाना कर दड़ी तब नहीं समझ में आवत। अच्छा माई हमके खटाई खाए के मन करता। खटाई हाँ माई इसे कब करी रे? इसे कब करी? बढ़िया बटे खटाई खटाई ना के खत रंग ना समझ में आवत रहे। अब ठीक हाँ माई कहीं मुंह में लगा के दिए खरे। ना माई तो फिर कैसे खाए के मन करता ठीक? मिठाई बाटी जी। अरे चुप रहा तू तो जेके ना जाने के ओकरो के जानवा देबू मर जाने नरेटा हाँ अब तो हम जनवाइबे ना करब सबसे ओ दिन कहत रही तो बेकार लागत रहे। तू अपन काम देखा ना। काहे बोले तेरा लू में से 24 घंटे चल पड़ के बोलते रहलू माई। तू तो मुंह मत लगा मुंह लड़ाइबे मत कर। बोली औरी बोली ठीक लागत नहीं है। ऐसे रोज रात दिन बाजार जात रही है ना। हां ये करत माई हमरा कम मालूम कि हम जने से प्यार करब वे हमरा कितना बन तो फोन लगवाई बिया हो करी
ओकरे के कर दे बियाह कर दे उ तो से बियाह करी रे करे बोल माई हाँ करे खातिर तैयार बा माई। बढ़िया तोहरा के जवन उ बियाह करत आटे ना ई ठीक कहत रहली हवे हां ना। और एगो मोबाइल दे दे कि जाए से घूम घूम के बतिया। अरे हो गइल अब तो हाला होइए पहले गइल। का कुछ होखे के बाटे हां तब खुश हो की काहे के मारत नहीं डांटत नहीं। अब कुल जवाब अपना बाप से दिए हमारा से ना आवे बोला बतानी रुक जो कहां बड़ा हो न माई बाबूजी के मत कर। का लाज लगता बाबूजी के लाज लगता रे तो ये ना लाज लगत रहे आज लाज लगत हवे। मुआ दे मर जाए। मुआ दे हम छोड़ दे जी आज मुआओ त तू ही बतिया करले हम ना कुछ कहम उनके मत नहीं खे सुनत का हो का बात कौन कमी नहीं ढात रहल के नहीं खे सुना मिठाई बाटी जी ना ना बने वाला का बाबू से काहे बोले तेरी बाबूजी के भाभी ना काहे बोलो के लाज लगता टे है नहीं खेला जाबो ये होय त ये सब के ना जाने। का भइल हमरो के नाती बताइए खेलावा नाती नाती खेलावा हाँ। तोरा कहे में खुशी होता एकरा के कहता नाती ओकरा से खेलावा बतिया हमारा से ना करे तोरा का भइल रहला बाबूजी का हम बहुत बड़का गलती कैले बनी बाबूजी हमके माफ कर दी। गलती करे बड़ो सही करे बाबूजी हां छोड़ दे का छोड़ दी चल के ओकरा से फोन करवा बियाह शादी के बात करो बियाह हो करी कि ना करी तोरा शर्म ना लगल रे क्या में करा से बियाह शादी करी पहले तू ओकरा से बात कर लो ओकरा बाद में चलो लिया के चलो तोरा से बात करी हो हां बताओ बाबूजी चली नहीं माई। हम तो हर अपना दामाद ले बतिए बौरी के करे ले बतिए बा चल तोरा शर्म लागत रे अब कैसन शरम तहरा बेटी के शर्म नहीं के तो हम के कैसन शरम लाई सरब चलो भोर के पी खल ले बाड़ी चलो चुप रह चल देख जाई जी कने बाड़ू बढ़िया करतड़ी ओइ दिनवा कहनी त बहुत बेकार ना लागत रहे अब तो हमके मजे बाटे कर जाऊ तुम